शंकर महाराज अउ माता पार्वती के विवाह। भगवान शंकर जी अउ माता पार्वती के का हरे? विवाह। का हरे दाई हो? विवाह। अब हमन करथन ते का ए? शादी। हमन करथन ते का ए? शादी। काबर सब ला शादी हे। साध करे हे। का साध करे हे? शादी करे के साध करे हे। त हमर मन के शादी हे। अउ शंकर जी के ह शादी नोहे दाई हो, विवाह। ए संसार के कल्याण करे बर, ए दुनिया के दुख ला दूर करे बर, ए दुनिया ला ओ पापी तारकासुर के पाप से, अत्याचार से मुक्त करे बर भगवान शंकर जी विवाह करे। अब हमन करथन ते शादी हे, बोलो शंकर भगवान की। जय हो। काबर बिहाव कर डरे कौखर रे, काबर शादी कर डरे रे बाबू? वाह, भात रंधइया नइ रिहिस भइया, कथे बोलो शंकर भगवान की। जय हो। त भाते रांधे बर बिहाव कर डरे जी, त कइसे करबे जी? अउ पूछ ले, कइसे बिहाव कर डरे, कौखन शादी कर डरे जी? वाह, कपड़ा धोवइया नइ हे भइया, अस्तरी करइया नइ हे, कथे ले तो। बोलो शंकर भगवान की। जय हो। आदमी कपड़ा धोए बर बिहाव करथे, खाना बनाए बर बिहाव करथे, अपन स्वार्थ के लिए बिहाव करथे। आज के बात बतात, अपन स्वार्थ के लिए हमन बिहाव करें, लेकिन भगवान शंकर जी महाराज ये संसार के कल्याण करे बर बिहाव करिस। प्रेम से बोल भक्त वत्सल भगवान की। जय हो। ये दुनिया ल बचाए बर, ये दुनिया ला बचाए बर बिहाव करिस भगवान शंकर। तेकर सेती भगवान भोलेनाथ के नाम परिस त्रिपुरारी, कैलाशी, दयालु, शंकर। जीवन में संग करना हे शंकर के कर। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की। जय हो। त ये संसार ला कतका मया करथे भगवान जानथो? भगवान ये संसार ला अतेक मया करथे, अतेक मया करथे, ओकर अतका संसार ला कोई मया नइ करे। सुने, अब हमन भगवान ला कतका मया करथन, हमन भगवान ला कतका मया करथन, तुंहर पंडाल बतावत, अउ तुंहर पंडाल में बइठे हो ते मन बतावत, अउ पंखा तीरन में बइठे ते मन जादा बतावत हे। बोलो शंकर भगवान की। जय हो। हाँ, ईमान से बतात हूँ, हमन भगवान ला थोरे मया करथन दाई हो, कोन ला मया करथन? परिवार के मन ला। परिवार के मन ल मया करथन, बाप बेटा ल मया करत हे, दाई बेटी ल मया करत हे, भाई बहिनी ल मया करत हे, पति पत्नी ल मया करत हे, डोकरी डोकरा ल मया करत हे, लेकिन कोनो भगवान ल मया करत हे? कहत रथे घलो, सब झन अपन अपन परिवार ला। त एक दिन वो डोकरी कहत रहय, प्रोग्राम में गे रहन त छत में चघे रहय अपन बेटी ला, मैं तोला बड़ मया करथों बेटी, एक नजर देख ले के मन लागत बेटी। टेलीफोन में गोठियात रहय, देखत हस, ओती ले ओकर बेटी घलो कहत हे, अइसे कोचक दे रहिस, आवाज ला बढ़ा दे रहिस। आ बगल में हमन रहन, खाल्हे में सुनत रहन, ओती ले ओकर बेटी घलो कहत हे, महूं तोला बड़ मया करथों मम्मी। बबर मया, ले तो थोर मया हे कहत, ओतकी मया भगवान बर करथे कोनो ह? बाप अपन बेटा ल कहत रथे, मैं तोला बड़ मया करथों रे लल्ला, फटफटी ल धीर लगा के चलाए कर बेटा, कहूं कर जाके झपा जबे, दिया असन बुता जबे। थोर मया हे। त भइया अपन बहिनी ल कहत रथे, मैं तोला बड़ मया करथों माय डियर सिस्टर, अउ राखी तिहार के दिन जल्दी आ जबे बहिनी। कथे कि नइ कहय? सब बहिनी मन बताओ, हाँ कि ना? अइसे अइसे करो ना, नहीं त फेर अइसे अइसे करो। अउ दूनों नइ बनत हे त अइसे गोल घुमा दे करे करो। बोलो शंकर भगवान की। जय हो। वहाँ डोकरी दाई मन तक कहत रथे बबा मन ला, डोकरी दाई मन। हाँ, डोकरी दाई मन, मैं तोला अब्बड़ मया करथों डोकरा, मोरो बर मया राखे रबे। ले, खलखल ले दांत झर गे हे, चुंदी मुड़ी पाक गे हे, खटिया हा जा कहत हे, जा कहत हे, जा कहत हे, अउ नदिया हा आ कहत हे, आ कहत हे। ते अपन डोकरा ल कहत रथे, मैं तोला, चुप! ओतकी मया भगवान ला करते डोकरी, तोर जिंदगी के बेड़ा पार हो जातिस। प्रेम से बोल शंकर भगवान की जय हो। भगवान ला मया कर लो, जिंदगी के बेड़ा पार हो जाही। तान के ताली बजा, चलो। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। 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 अतका पन बजाहू त तो, ये अतका पन हो, ये दे। अब सुंदर भगवान के कथा होवत हे अउ ताली च बजाय नइ जाने, अतका पन त काला जाने कथा। कई झन मन तो अइसे बरा थोपत हे, तिल देखना अइसे बरा। अइसे तीन ठन अंगरी में बजावत। अउ कोनो कोनो लइका साइकिल बइठे। ये तो दरे कसम हे, उसने देखो। अइसे वो ये तो अतका पन हाथ ऊपर करके बजाय करो, अच्छा जोर से, सब गाव घलो। तान के गाना हे अउ जोर से ताली बजाना हे भइया, ढेर जाना नइ हे। बोलो, गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम हरे हरे। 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 बोलो सीताराम हरे हरे। सीताराम हरे हरे। बोलो राधे श्याम हरे हरे। राधे श्याम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे गोपाला नाम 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 हरे हरे। बोलो महादेव भगवान की जय हो। एक झन राक्षस रहिस, जेकर नाम रहिस तारकासुर। का नाम? तारकासुर। हाँ। नानमुन नी रहिस हो तारकासुर हा। सइघो डोंगरी ए। सइघो डोंगरी ददा। न, हंडा सन मुड़ी। सीडी डीलक्स के फोकस बरोबर आँखी। कान के छेदा हा कोलिहा खुसरे गुफा ए। एती ल देखते त एती ल दिखतिस खिड़की बरोबर। त अतेक खतरनाक राक्षस। मेछा एकक डहन के ओकर अतक बड़ बड़ रहय, एकक डहन के मेछा म दू-दू ठन भैंसी ल बांधते ते बंधा जातिस तेकर लइक मेछा। बोलो शंकर भगवान की जय हो। इतना खतरनाक रहिस, का नाम रहिस ओकर? तारकासुर। अब वो तारकासुर रहिस ते ब्रह्मा जी के तपस्या करिस दाई ददा। काकर तपस्या करिस? काकर? ब्रह्मा जी के। ओम ब्रह्मदेवताय नमो नमः। ब्रह्मा जी के तपस्या करिस। अब एक आध दू दिन नहीं, कई हजार साल बीत गे ब्रह्मा जी के तपस्या करत करत। ब्रह्मा जी ल बलावत हे। का? ओम ब्रह्मदेवताय नमो नमः। ओम ब्रह्मदेवताय नमो नमः। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकर तपस्या ल देख के ब्रह्मा जी प्रकट होगे। अब ब्रह्मा जी प्रकट होगे, कथे, बेटा तारकासुर, आंखें खोलो, वरदान मांगो बेटा, हम तुम्हारे तपस्या से प्रसन्न हैं, क्या चाहिए? कल सुनिस तहन तारकासुर बड़ा खुश होगे गा। ब्रह्मा जी आगे, हे भगवान, ब्रह्मा जी आगे, जइसने मांगहूं तइसने मिलही मोला ददा। अब ले तो तुंहर मन कर भगवान आ जही, तब काय मांगहू दाई हो? ते काय मांगबे डोकरी दाई, तोर कर भगवान आ जही त? वाह, टच मोबाइल मांगहूं। बोलो शंकर भगवान की जय हो। अच्छा, टच मोबाइल मांगबे वो? हाँ, ले बने हे, का होही, बने कहाथस डोकरी दाई। हाँ, वो अपन नतनीन मन संग छत में चघ के गोठियाहूं कहिके न वो। हाँ। ब्रह्मा जी आगे, वरदान मांगो। तारकासुर, अइसे किहिस तहन तारकासुर कथे, बाबा, मुझे अमर बना दो, मुझे एक ही वरदान चाहिए। क्या वरदान चाहिए बेटा? कथे, अमरता का वरदान, मैं अमर होना चाहता हूँ ब्रह्मा जी, मुझे अमर बना दो। ब्रह्मा जी किहिस, कथे, होल्ड, होल्ड, होल्ड। कथे, बेटा, देखो, अमरता के सिवाय कोई और दूसरा वरदान मांग लो रे। क्योंकि इस संसार में कोई अमर नहीं हो सकता। जो आया है सो जाएगा। हैं? जे फूले हे ते फरही, अउ फरही ते ह झरही, अउ जनम धरे ते मरही। कोई दूसरा वरदान मांग, कोई दूसरा वरदान मांग। त चोट्टा लबरा मन कर अबड़ दिमाग। ईमान से बतात हँव मैं, चोट्टा लबरा मन कर बिकट दिमाग। अइसे चेथी ल खजवा लिस, अउ खजवा के सोचिस, का मांगों, का मांगों? सोच डरिस, शंकर भगवान के घरवाली नइ हे, अउ शंकर भगवान के घरवाली नइ हे, त ओकर बेटा कहाँ लाही? अउ ओकर बेटा नइ हे, त मोला कोन मारही? त मैं शंकर भगवान के बेटा मोला मारे, अइसे वरदान मांगना चाहिए। अइसे वो खजवात खजवात सोचत हे, दिमाग। ब्रह्मा जी, ब्रह्मा जी कथे, बोलो बेटा, क्या चाहिए? कथे, देखो, मुझे एक ही वरदान चाहिए, भगवान शिव जी का बेटा मुझे मारे, बस, बस, बस। और संसार में मुझे कोई नहीं मार पाए, सिर्फ भगवान शंकर का बेटा ही मुझे मार सकता है। ब्रह्मा जी किहिस, एवमस्तु तथास्तु, ऐसा ही हो। ब्रह्मा जी कथे, अउ कुछ चाहिए? तारकासुर कथे, ना, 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 इतना काफी है। ब्रह्मा जी कथे, मांगना है तो मांग लो, नहीं तो I am going to ब्रह्मलोक, देवी जी का मिस कॉल आ रहा है। कथे, नहीं, नहीं, इतना काफी है कि ब्रह्मा जी चल दिस। अब ब्रह्मा जी गिस तहन का पूछत हस रवि? हाँ। भगवान शंकर जी का पत्नी ही नहीं है तो बेटा कहाँ से आएगा? और बेटा नहीं है तो मुझे कौन मारेगा? तारकासुर को कोई नहीं मार सकता। चलो रे। स्वर्गलोक में आक्रमण करने जाते हैं कि ओ या बढ़ के गदा ल धरिस। कहाँ रे मोर गदा रे? आघू म निकाल के रखे रहे कर। या बढ़ के गदा ल धरिस। ए भले छोटे दिखत हे, लेकिन वो समय बड़े रहिस हे। या बढ़ के गदा ल धरिस अउ जा झरांग। हाँ, पहुंच गे इंद्रासन, इंद्रलोक में मेन गेट में दू झन वो रहय। कोन? द्वारपाल। ओ भाला धर के द्वारपाल मन खड़े रहय, अइसे टेका दे रहय। काबर? वो द्वारपाल के पूछे बिना अंदर के आदमी बाहर अउ बाहर के आदमी अंदर नी जा सके। राजा महाराजा वाला पिक्चर देखे हो नी? ओमे देखाथे, अकबर बीरबल देखे हो? अकबर बीरबल, हव नी कहत? अकबर बीरबल में देखाथे, दू झन अइसे खड़े रथे, भाला ल धर के। त काबर खड़े रथे? ओकर पूछे बिना अंदर के आदमी बाहर अउ बाहर के आदमी अंदर नी जा सके। त पिक्चर में गाना घलो बने हे का? अरे अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके, अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर ना आ सके। सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो। अरे बंद कर तोर बाजा ला रोशन, निते गड़बड़ हो जाए। गाना छलकत हे डोकरी दाई, ओ पार के हे, हम तुम, अइसे कथे, लते का झन सैंडल में दे दिही ता। ओ, दू झन द्वारपाल खड़े रहय, तेकर जाग चिल्लात रहय, ये हा, कोन हा? तारकासुर हा। ओ देवराज इंद्र, निकल बाहर, कायर कहीं का, कहाँ जाकर छुपा है? इधर तेरा काल तारकासुर तुझे बुला रहा है, निकल। निकल। ओ तारकासुर गरजत रहय गा। दू झन द्वारपाल रथे ते मन कथे, "ए, ए, ए, कोन रे? बड़ जन डोकरी असन हे ते कोन ए? कोन ए?" दूसरइया वाला कथे, "कोई भी हो यार, हमारे राजा को गारी देने वाला कौन है? मैं जाता हूँ और उसका बजा के आता हूँ।" दूसरइया वाला कथे, "देख के जाना रे बाबा, बहुत बड़ा राक्षस है, डोंगरी जैसा दिख रहा है, एक आध थपरा मार देगा, तेरा खल्लास हो जाएगा रे बाबा," किहिस। "नहीं, नहीं, नहीं, मैं जाता हूँ और बजा के आता हूँ," किहिस। ओ भाला ल धरिस, गिद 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 दौड़त गिस, गिद गिद गिद। ओकर बेधे के पहिली ओकर थपरा पर गे। अतकीच पन, जादा नहीं, एती देखना। एक थपरा परिस नहीं, ओ तीन भांवर किंजरिस हो। आई अब्बा, बहुत मार हे जी। अइसे किहिस, पट ले मर गे, एके रहपट में, एके रहपट में। वो दूसरइया वाला देखिस, "ओ माय गॉड, एक थपरा में हमारे साथी को मार के गिराया जी, एक थपरा में मार के गिराया जी।" अइसे किहिस, भागिस पल्ला, इंद्र कर जाके बताइस, कथे, "महाराज की जय हो।" इंद्र कथे, "बोलो क्या हुआ?" कथे, "महाराज, एक बहुत बड़ा राक्षस आया जी, हमारे साथी को एक थपरा में मार के गिराया जी।" इंद्र कथे, "चलो रे, सब देवता मन अपन अपन भाला, बरछी, तीर, कटार, गदा, मुंडगर सब ल धर के चलो किहिस, जाएंगे, उसको घेर कर मार डारेंगे," किहिस। ओ सब देवता मन अपन अपन भाला, बरछी, तीर, कटार, गदा, मुंडगर सब ल धरिस गा। का पूछत हस? एक झन बर कहींच नी पूरत रहय त वो सील लोढ़ा ला, हरदी मिर्चा पीसे के लोढ़ा ल धर रहय। चटनी पीसे वाला ला। एला ते कइसे करबे लोढ़ा ला? कथे, कहीं नी मिली, त लोढ़ा ल धर लेहूं कथे। त लोढ़ा ल काय करबे? अरे कहीं नी मिला त धर लेहूं त का होइस यार, हम जादा नहीं त कम से कम दू चार घांव ओकर मुड़े मुड़ ला ठेसबो अइसे। लोढ़ा ल धर रहा। एक झन ला कहीं नी मिली त वो हंसिया ल धर रहा। कथे, "हंसिया ल कइसे करबे रे?" कथे, "हम हंसिया ल धर ले हन। अउ नहीं, जादा नहीं त ओकर घेंच ल अइसे अइसे करबो हम।" ओ सब झन धरिस भइया अपन अपन मारे पीटे के समान ला। इंद्र कथे, "अटैक, मार डालो।" इतना खतरनाक लड़ाई चलिस कथस नहीं। अरे धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागी भइया रे। ये दे धरो, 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 मारो गा, चिल्लावन लागी भइया रे। ये दे भारी लड़ाई भइया रे, उहाँ माचे हावे संगी रे। ये दे भारी लड़ाई भइया रे, उहाँ माचे हावे संगी। ये दे भारी लड़ाई भइया रे, उहाँ माचे हावे संगी रे। ये दे भारी लड़ाई भइया, उहाँ माचे हावे संगी रे। ए बिरना, बिरना, बिरना। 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 तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। ए बिरना, बिरना, बिरना। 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 तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। हो तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। हाँ। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। हो तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तोर बिरना। तन बिरना रे चोला तोर माटी होही काया तन बिरना।